श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, महाराष्ट्राच्या संत परंपरेत अनेक संत होऊन गेले. कुणी अभंगातून ज्ञान दिले, कुणी नामस्मरणातून मार्ग दाखवला, तर कुणी आपल्या जीवनातून भक्ती म्हणजे काय हे शिकवले. पण आज आपण ज्या संतांची कथा ऐकणार आहोत, ती कथा ऐकताना कधी डोळे पाणावतील, कधी अंगावर काटा येईल आणि कधी विठ्ठल भक्तीची ताकद पाहून मन थक्क होईल. ही कथा आहे संत गोरा कुंभार महाराजांची. मंडळी, संत गोरा कुंभार हे नाव घेताच डोळ्यांसमोर एक साधा सरळ मातीशी खेळणारा कुंभार उभा राहतो. पण ही साधी माती घडवणारी व्यक्ती पुढे लाखो वारकऱ्यांच्या हृदयात स्थान मिळवेल याची कल्पना त्या काळी कोणालाच नव्हती. संत गोरा कुंभार यांचा जन्म आजच्या महाराष्ट्रातील तेर या गावात झाला असे मानले जाते. त्यांचा व्यवसाय होता मडकी बनवण्याचा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माती मळणे, चाकावर मडकी घडवणे आणि संसाराचा गाडा ओढणे हेच त्यांचे जीवन होते. पण त्यांच्या हातात जरी माती असली तरी त्यांच्या मनात फक्त विठ्ठल भक्ती होती आणि विठ्ठल होते. माती मळताना विठ्ठल, मडकी बनवताना विठ्ठल, जेवत असताना विठ्ठल, झोपत असताना विठ्ठल. त्यांच्या प्रत्येक श्वासात विठ्ठलाचे नाव भरलेले होते. मंडळी, काही लोक पूजा करताना देव आठवतात, पण गोरा कुंभार असे होते की काम करतानाही देवाला विसरत नसत. एक दिवस त्यांच्या आयुष्यात असा प्रसंग घडला, आजही तो वारकरी संप्रदायात अत्यंत भावुकतेने सांगितला जातो. गोरा कुंभार माती मळत होते. त्या दिवशी ते विठ्ठल नामात इतके तल्लीन झाले होते की त्यांना आजूबाजूचे काहीच भान नव्हते. त्यांच्या ओठांवर अभंग होता, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. त्यांचे डोळे मिटलेले होते, मन पंढरपुरात गेले होते आणि शरीर फक्त माती मळत होते. इतक्यात त्यांचा लहानगा मुलगा खेळता खेळता त्या मातीजवळ आला. पण गोरा कुंभाराने त्याचे भानच नव्हते. नामस्मरणाच्या तंद्रीत त्यांनी मातीसोबत आपल्या मुलालाही पायाखाली तुडवले. जेव्हा पत्नीने आक्रोश केला तेव्हा त्यांना वास्तव समजले. समोर त्यांचा निष्पाप मुलगा मृत पडला होता. मंडळी, कल्पना करा, तो क्षण. एक वडील, एक भक्त आणि समोर स्वतःचा मुलगा. कोणाच्याही आयुष्याला हादरा देणारी प्रसंग होता. तो पत्नी दुःखाने रडत होती. गावकरी जमा झाले होते, पण गोरा कुंभाराच्या डोळ्यात अश्रू नव्हते. कारण त्यांना विश्वास होता की जे काही घडते ते विठ्ठलाच्या इच्छेनेच घडते. त्यांनी विठ्ठलाला हाक मारली, देवा, जर माझी भक्ती खरी असेल तर माझ्या लेकरावर कृपा कर. असे म्हणतात की विठ्ठलाच्या कृपेने त्या मुलाला पुन्हा जीवन प्राप्त झाले. ही कथा श्रद्धेचा भाग असला तरी तिच्यामधून एक संदेश मिळतो. भक्तीमध्ये अहंकार नसतो, फक्त पूर्ण समर्पण असते. गोरा कुंभाराच्या जीवनातील आणखी एक प्रसिद्ध प्रसंग आहे. एकदा संत नामदेव महाराजांना आपल्या भक्तीचा थोडासा अभिमान झाला होता, अशी कथा सांगितली जाते. तेव्हा संत मंडळींनी गोरा कुंभारांना सांगितले, तुम्ही तर मडकी तपासता, मग आम्हा संतांची परीक्षा घ्या. गोरा कुंभारांनी एक लाकडी धापटणे घेतले. जसे कुंभार मडक्यावर थाप मारून ते पक्के आहे की कच्चे हे पाहतो, तसेच त्यांनी संतांच्या डोक्यावर हलकेच थाप मारायला सुरुवात केली. ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई सर्वांच्या डोक्यावर थाप मारून ते म्हणाले, हे मडके पक्के आहेत. पण नामदेव महाराजांच्या डोक्यावर थाप मारल्यानंतर ते म्हणाले, हे मडके अजून थोडे कच्चे आहे. सर्वजण आश्चर्यचकित झाले, कारण गोरा कुंभारांनी नामदेवांच्या मनातील सूक्ष्म अहंकार ओळखला होता. मंडळी, ही कथा आपल्याला सांगते की भक्तीचा शेवट, सर्वात मोठा शत्रू म्हणजे अहंकार. ज्याच्या मनात अहंकार नाही त्याच्यावर देवाची खरी कृपा होते. गोरा कुंभाराचा स्वभाव अत्यंत साधा होता. त्यांनी कधी मोठेपणा मिरवला नाही. त्यांनी कधी चमत्कार दाखवण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांनी फक्त एकच गोष्ट केली, विठ्ठलावर प्रेम. आणि हे प्रेम इतके निर्मळ होते की संत ज्ञानेश्वर, संत नामदेव आणि इतर अनेक संत त्यांचा आदर करत. त्यांच्या अभंगामध्ये देखील अत्यंत सुंदर तत्त्वज्ञान आढळते. ते सांगतात की माणसाचे जीवन हे मातीच्या मडक्यासारखे आहे. कुंभार जसे मातीला आकार देतो तसेच परमेश्वर आपले जीवन घडवत असतो. कधी संकटाची थाप बसते, कधी दुःखाची भट्टी लागते, कधी अपयशाचा धक्का बसतो. पण याच प्रक्रियेतून माणूस मजबूत बनतो. गोरा कुंभार म्हणतात, जसे कच्चे मडके टिकत नाही तसे श्रद्धेशिवाय जीवन टिकत नाही.
मंडळी, आजच्या काळात आपण छोट्या छोट्या गोष्टींनी निराश होतो. एखादे काम बिघडले तर मन खचते, एकदा माणूस वाईट बोलला तर दुःख होते. पण गोरा कुंभाराचे जीवन आपल्याला शिकवते की प्रत्येक प्रसंगामध्ये विठ्ठलाची योजना असते. आपण फक्त आपले कर्तव्य करत राहायचे. ते माती मळत राहिले, मडकी बनवत राहिले आणि विठ्ठलाचे नाव घेत राहिले. त्यांच्या जीवनात ना राजसत्ता होती, ना संपत्ती होती, ना मोठेपणा होता. पण आज शेकडो वर्षानंतरही लाखो लोक त्यांचे नाव आदराने घेतात, कारण त्यांनी जगाला दाखवून दिले की देवाला सोन्याचे महाल लागत नाहीत. देवाला लागते ते फक्त प्रेमाने भरलेले हृदय. आजही वारकरी जेव्हा पंढरपूरच्या दिशेने चालतात तेव्हा संत गोरा कुंभाराचे नाव मोठ्या श्रद्धेने घेतले जाते, कारण ते फक्त संत नव्हते, ते मातीतून अध्यात्म शोधणारे महापुरुष होते. ते विठ्ठल नामात स्वतःला विसरलेले भक्त होते आणि ते आपल्याला आजही सांगतात, जीवनाची माती विठ्ठलाच्या हातात द्या, तो तुम्हाला असे घडवेल की तुमचे अस्तित्व भक्तीचा सुगंध देऊ लागेल. चला मंडळी, हा महान संताला मनपूर्वक वंदन करूया आणि हा एक मंत्र ऐका. जर तुमच्या जीवनामध्ये चालू क्षणाला अनेक संकटे असतील आणि तुम्हाला कळत नसेल की या संकटांना कसे तोंड द्यावे, तर हा मंत्र तुम्ही संपूर्ण ऐका. नक्कीच तुमच्या मनात जी चालू क्षणाला समस्या आहे ती समूळ नष्ट होईल. मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या. तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा. फायदा नक्कीच होईल. ही डिजिटल सेवा आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून स्वामींचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचले आहेत. जर तुम्हाला मनापासून वाटत असेल की या विचारांनी तुमच्या मनाला उभारी दिली आहे, तुम्हाला जगण्याचे बळ दिले आहे, तर तुम्ही सुद्धा या ज्ञान यज्ञात आपली समिधा अर्पण करू शकता. पूर्वी लोक मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये गुप्तदान करत असत, कारण गुप्तदानाचे फळ अनंत असते. आजच्या युगात व्हिडिओच्या खाली जे सुपर थँक्सचे बटन आहे ते एका डिजिटल दानपेटी सारखेच आहे. जर तुमची इच्छा असेल आणि तुमची परिस्थिती असेल तर यथाशक्ती, मग ती रक्कम कितीही छोटी असो वा मोठी, तुम्ही या सुपर थँक्सच्या माध्यमातून स्वामींच्या कार्यासाठी अर्पण करू शकता. हे पैसे कोणाच्या वैयक्तिक फायद्यासाठी नाही, तर हे विचार, ही सकारात्मक ऊर्जा अशाच लाखो दुःखी लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वापरली जातील. लक्षात ठेवा, सक्ती नाही तर भक्ती महत्वाची आहे. ज्याला वाटतं की स्वामींनी मला मार्ग दाखवला म्हणून कृतज्ञता म्हणून मी हे फुल ना फुलाची पाकळी अर्पण करतो, त्यांनीच या बटनावर क्लिक करून आपले योगदान द्यावे. तुमची ही छोटीशी मदत कोणाचे तरी आयुष्य बदलणाऱ्या व्हिडिओच्या निर्मितीसाठी मोलाचे ठरेल. तसेच या व्हिडिओला लाईक करणे म्हणजे केवळ एक बटन दाबणे नव्हे, तर या सकारात्मक ऊर्जेला दुजोरा देणे आहे. जेव्हा तुम्ही लाईक करता तेव्हा तुमची विश्वाला सांगता की हो, माझा स्वामींवर विश्वास आहे. आणि शेअर करणे म्हणजे काय, तर पुण्य वाढणे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या एखाद्या मित्राला, नातेवाईकाला किंवा ओळखीच्या व्यक्तीला सध्या आधाराची गरज आहे, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. कदाचित तुमचे एक शेअर करण्याचे कर्म त्यांना आत्महत्येसारख्या विचारांपासून परावृत्त करू शकेल किंवा त्यांना नैराश्यातून बाहेर काढेल. पुण्य फक्त अन्नदानानेच नाही तर विचारदानाने सुद्धा मिळते. म्हणून संकोच न करता हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत पोहोचवावा. आणि हो, स्वामींच्या या दरबारात रोज हजेरी लावण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. जेव्हा स्वामींचा संदेश येईल तेव्हा सर्वात आधी तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ही घंटा म्हणजे मंदिराची घंटा आहे, जी वाजवल्याने मनाला जाग येते. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमचा संवाद. खाली कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव नक्की मांडा. तुमच्या मनात काय चाललं आहे, तुम्हाला स्वामींची प्रचिती कधी आली आहे, कशी आली आहे ते लिहा.
जेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असं लिहून कमेंट करता तेव्हा ते केवळ शब्द नसतात तर ती लिखित जप असतो. तुमच्या त्या कमेंटकडे पाहून दुसऱ्या एखाद्या भक्ताला प्रेरणा मिळू शकते. तुमची एक कमेंट हजारो लोकांचा विश्वास वाढवू शकते. त्यामुळे लाजू नका, मोकळ्या मनाने व्यक्त व्हा. इथे कोणी कोणाला जज करत नाही. आपण सर्वजण त्या एकाच माऊलीचे लेकरे आहोत. तुमचा हा प्रतिसादच या कार्याला पुढे नेण्याची प्रेरणा देतो. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः. ओम श्री धन संपदाय दारिद्र्य दुःख दहनाय
श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय
श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय
श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय
श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय
श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः।
ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय नमः। ओम श्री धनसंपदाय दारिद्र्य दुःख दहनाय श्री स्वामी समर्थाय